एकदम हम लड़की से परेशान हो गई बानी। बताओ दाल चावल भुजिया सब बनल बा, कहती हम चटनी भात खाई तो खाई, वो तो माई औरी डाह के रखले बिया। अच्छा कहा जी तू का करता हो? चल दूध घर में के डाल, धर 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 दूध घर में के डाल। नहीं की भौजी के कहां बाड़ी हो? बाक जी अभी उतरल हिया, दूध गरमा के पिए के दिया। ई का कहता हो? गोतिया नहीं आ, तू रिश्ता नहीं भावे लगलू का? देखो माई नहीं खे आई कहे कहा के मत कह दिया कि गोतिनी हो नु तो गोतिया नहीं निभाई ह। हे बुची जी के तना रउआ हमारा के मानत रही जी, आवते नहीं की कनिया के का हो गइल जी? का तो तारा के माने हम काटा तनी, तारा के दाग दनी का? मुंह कैसे चलत है ऐसे करत रहनी? देखी बुची जी बड़ी हमरा दुख लागता, ठीक नु आवत रहनी निभाव बुझाइल। मातारिया हमर मर गइल त ई मस के तू ही हमर मातारी हौ, हमर बात के मेहर ना हड़ू। भौजाई लेकर रह मने 2 दिन के आइल बेकर नहीं के कुछ बुझात तो तोरा खाए पर ना देबू हैं? आ चूल्हा भी ना छुई, उ सामान चूल्हा ना छुई, बनावा खिया बचा। अच्छा रहुआ बताई, रहुआ अपने घरे दुआरे चल जाई। मनीता बुच्ची के कॉलेज स्टार्ट हो गइल, हमार बुच्चिया के स्कूल स्टार्ट हो गइल, हम ही अकेले करत रहब? हां दीदी हेलो सुन, अकेले हम ही करब? ऐसा नहीं सब बतिया बताऊ नहीं भाई भी हैं? का हो गई? मैं कि मुझे ख्याल नहीं कर का कहता है इना कर ते करबी तो छोटा सा के तबार दे सोच ली है। देखा नहीं कैसी बोलता है नो तेल लेके होते हुए हम घर में काम करे जब ना करे तो छोटकी बच्ची के ना करबे उ ना करिए नहीं बड़ी तो छोटा का मार में ठीक है हुआ भी जा तब कुछ जाना रउआ कैसे करे तनी जी जी अब तू कैसे करत ई देखा तू हां ओकरा उतरले हाथ के पर मेहंदी ना छूटल अभी। छोटकी भौजी के तना मन हो गइल बाटे कि बड़के भौजी के भुला गईनी? मैं का तरह के भुलाइल बनी हमर त बुझाते नहीं कि कौन कमी कइले बानी हम अपन प्यार दुलार में रउआ खाती। हमर त एकदम में त न क्यों बुझात नहीं के कुछ का तारा ले ओकर ठोरो नीमन बा, तारा ले ओकर मुंह नीमन बा, आ तारा ले ओकर करनियो नीमन बा। ऐसे काहे बोलते रे दीदिया? ढेर सामान मिलल बा, ढेर सामान मिलल बाटे। हमार का नहीं खेतार भाई बाप का देले बा हो? भिखमरियम भिख मंगवा का देले बाबन सा कह के तकने से गाड़ी दे भाई के मर गाड़ी देलस। अजी बुची जी तो सब कुछ आजे ने होते के रहल रुआ के आ तना दिन ले उहे ठीक रहना हसन, आज भिख मांगा हो गई न सन। माई ने के हमर त हम बनी कह के सब कोई के दिनवा एके निहन ना रहेला जी जी बुची। चुप रह नु आजा का तेल लगा दिया ओकर हाथ गोटा ताते। अरे बड़ हो के छोड़ के तेल लगाई देख लीजिए नहीं त बुची देख ली कितना बतिया रे तने का सिखा पड़ देले भाई रे तो तेल लगाई बड़ हो के ते बेटा वाले का भागबे ते जा तो बेटा वाले का भागबे त हमर बड़ी ना है तो दुश्मन है सब बहिनिया अपन भौजाई भाई भौजाई बहिन भाई तोरा हैं तो कब तक छोड़ चल? उनका के का बोलता नहीं जी? उनका के का बोलता नहीं? चुप रह अपना बहन के बता तारा के नहीं बोलता रउआ त अपना घरे दुआरे चल जिब लेके बहिनिया के जेब का हमर बोलता नहीं? चल बना ले खाना खिया दे भौजी के चल उठ ठंडा में जो ले लो का चप्पल लेके आता जा इना के काम कर चल हलवा बना के दियो कर ले तब तेरी जो जाके दे हम ना दे ई माई ना सुनी रुक हमरा आवे दे रुक तू हलवा बना के दे तड़ी, दूध पियावा तड़ी। बाप रे बाप, ई भौजाई कुछू ना हुए भौजाई नी के बिया का जाना आवत का खिया पिया दिल बे। तो हमरा तो बुझाते नहीं के कि जिया बुची का तना चुवनी ढरकनी भइल बानी। हमरो के डांटे लागल अभी नया नोहराइल बिया हो सही करम हमार आज क धके का पर चढ़ा दे तो कल दिन हमरे से उम्मीद रखे कि ना जी बुची जी आए का कोई तरह बुझाते नहीं के जाय दी रउआ करतिया जाय दी खूब बाड़ी द दिन चल जी ससुर ते हमनी भी अनुशासन चलावे लगी मार चढ़ावत ली तो खूब ठीक है बेटे चढ़ाम काहे के चटनी पीसतरो बुचियावा ना कहती सिवनी हम चटनी भात खइबे करब, अब का करब करे के ना पड़ी पीसतनी जाई खोज के लिए आई त जल्दी ओकरा के खियाई पियाई। हमारा तो हेडक हो गइले दादा की जिया बुची कैसे करताड़ी। राड़ी देखा हमरा के नु कनवो कने के सर पूछा तो बाप रे बाप कितना कोस के भूख लागल बाटे। माई हमरा से कहले रही कि ये बेटी जाइए तो बर्दाश्त क के रहिया, पर हम कितना बर्दाश्त क के रही हमरा से बर्दाश्त नहीं के होते। जवन आवते सन तवन खाली पूछ के चल देते सन कि एक कने आ खाना खइबू ऐसे खइबू कुछ कोनो नहीं के सलावत मन करता न कुछ उठा के चला दे के कपड़े जन के फाड़ चला। अरे माई
माई के हमर कितना याद आवत ढेर से माई हमारा रहत तो पटाख बनी हमारा के खाना ले आते रहत बना के। अब भौजी और के का करिए जी के बुझाते नहीं के हमारे जवन आवत सन तवन राड़ी भतर काट खाली पूछिए के जाते सन के कन्या खाना खइबू कि ना खइबू ए कन्या खाना खइबू काहे हमार मन ना करला ए बाजी खेल का जी अरे दादा कनी हनु भौजी भूख भूख लागल होई त कही तारा खाती बनावा तनी हलुआ चनलू हलुआ बनैनी ह आ की करतनी है का कहल तारा खाती चाय बनावा तनी दूध आ ई का कहल हो में हरदी आ काजू बादाम कुल डाल के चीनी उनी मत पकावा तनी जान जा हां हो गइल भूख बतला केनु लागल ना भूख नहीं लागल लागी त कही है अपने घर दुआर हटे आ कनिया भौजी अब नेगवा गवा के थी कॉल दा तर बारावा खोल दी त लिया तनी त तर बारावा खोल दे का नेग में देबू हमरा के बताओ कतना पैसा में बनले बड़ू हैं एगो सोना के झुमका में डाल लेवेला त दा हाथे का दे दी है में का करे के बाटे छोटा धर हम छोटा यही तरह पटक दे पटकिए देम हम तो हमरा के जनता नहीं खुबी पैसा है में ओ दादा अरे माई अरे कहो राड़ो अरे बुचिया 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 हमरा एक सुबह से भूख लागल बा तर अपना मन बुझाते कि नहीं बुझाते कि खाना कन्या खयन कि ना खयन कबे का फरमाइश कैसे करता हूं दांत कबर होले बनी ओयो दादा पटक दे बेच के एक पानी आता हरा का हलवा बना देले बानी घी में डाल देले बानी हई डाल देले बानी का है कन्या का मन ना करला कन्या का मन ना करला आ तारा भूत उतना ना वेला भूत छोटा है इधर धर अरे अनिता गोंजी देम हम गोंजी देम साफ गोंजी देम मुंगा दे में जी के होना दे माई ओय हो दादा जे आवत जवन जन आवत है तोहरा एडो भक्तर का को कहते जाना के कनिया खाना अभी मत खइया एक कन्या अभी पूजा करे के बा हई करे के बा का है हमार में मुंह नहीं कर हो के जाइया बियाह हमरा के कतना मान जान करे ले आ तारा खाली बार खोलाई के करी तू हमरा के मारा तारू अच्छा तो जब मारे जन करते त ई जे का कर रहै नहीं का करे नहीं हमरा भूख नहीं लागला आ जानी कि तू ऐसा साड़ी बाड़ू हम जानती कि तू साड़ी में तारा बेरी आईती हम ठीक कहतिया हो जाइया कि नया लुगारिया 9 दिन पुरानका लुगारिया 100 दिन हुए न हम नीमन भी आइलु त तारा खाती कतना उतिरा के हम ओकरा बिगाड़ क लेनी ह आ तू मार के हमर पीठ बुझाता कि लाल कर देलू अरे हटा हटा जा खेलवाड़िया तोरा हमरा के ना चाहिए मेरे खोलाई अरे दादा ना दीदिया अरे दीदिया आयो दादा हम दीदिया हई हमें ना हो जहां पटकनी न के गनगाना ये जे भूत हमरा के जानते नहीं को अभी रोका लिया बतानी का खाइबू बोलो जा जन बुझाई तो लेके आवा हलवा वाला कौची बनेले बड़ जल्दी लेके आवा जानो नहीं ना सब्जी आवत ते कहता एक कन्या हई कर दा हौ कर दा बाप रे बाप एक सुबह से हमरा के भूख लागल बाटे आय अब से हमर भौजाई रहती स त कहती सन कि ले पूछी जी खाना खा ले पूछी जी हई काली आ कनी के लगता कि यार फूट गइल बाटे ला कते नहीं थे आवा नेगली है दा झोटा पेड़ दे 4 बार गनगना के मोरिए जी बुझ जनते नहीं को हमरा के आइल बाड़ी दिन भर अपन एकदम सटर हाथ पैसा दे ना 10 गो कहाँ ले तोरा के 10 गो रुपया 20 गो रुपया दिले करे तोरा याद बाटे कि तू एक हफ्ते में 700-800 रुपया खातड़ी हां त खाइम ना तो का करी पेटवा मार ली पैसा नहीं के पेटवा मार ली त बाप ले ना के फोन करके कहेला कि ए बाबू हमरा के मनी ऑर्डर भेज मनी ऑर्डर उनर पे अच्छा चौरा दे दे हमें हो वाला चौरा दे दे आई रे मैया पहिले के बात अलग रहल रे माई अब तो चाची पितिया आइल बताओ कि आज तू चाउर बेचबी कल दिन कही कि ना कही ना तुम जात लो उधार हो ले ले क्या करते है बिहुनी हो ई का करते है जा जरे स्कूल ना गेले का हो तेरा और तो बोले के सहूरे ढंग ना हटे का कहली कि रहे दी काहे लगाए नहीं जात रहली हो जान जा हम ही कोने के जाय द भौजी कहां जाता नहीं कि हाथ पकड़ तू खाता ते ऐसे ना लगे ई ना कि लगावा लेबेला ए भौजी हो ये तेल जान जा गरमा के लिए आई रहली जवाइन में मोय डाल के ले सुन मोय दर्द का बढ़ जाई अरे भाग जाई त हां त ई ना कि जाके लगावा लेबेला अब का चाहिए ठीक बिया बेचारी हां अब का चाहिए तू ठीक है बाड़ू तू कौन खराब बाड़ू तू त ठीक है जाई ले जाके हलवा दे दी पक गइल बाटे सट जाई ओही पर हलवा दे दही ए बुझा दे ले आवर ना तू ही जा दे ले आवर त बुचिया के कह द देवे के का ओकरा भिरिया जाई ई दादा काहे खाती हम दही जी जाई रउआ बनौले बानी ली आइल बानी पकइले बानी रउआ दे बात अलग रहा देखनी ओकर मुंहा तारा मुंहा वाले ठीक नहीं के
अभी से देखनी हो ना देखले रहनी हो गरी भौजी मारो घड़ी त कहतनी कि तहारा ले हाथ ना लाम बिया तहारा ले अखिया बड़ बड़ बा तहारा ले उठावा ठोसा टूसा निहन बाटे सब कुछ में सुघर रही अभी खाना हमारा निक नहीं के ध्यान से ना देखले रहनी हाँ। ध्यान से ना देखले रहनी झटका से देखले रहनी अब देखनी है जाके तो कनी ओसे नहीं हमार बड़की भौजैया बाड़ी आ ज्यादा मंदिर सुंदर होके के चाहिए मुआमा सुंदर होके का करियो कोई रुपया लेके चाटी का नाही सुघर बिया सुघर आइए पन बिया भइल बा भौजी तू बहुते दिलदार बाड़ू अब उ त नया नहर आइल बे ओकरा के जनते जनत न जानम तू दिलदार आदमी बाड़ू ए जी अब चीरा और करनिया भुलाई ली कि उठाई अथु हलुआ ले जाके दे देही हमार गोतिया दे दिया हम ना दे हम ना जाइम हम देखी हम ना जाइम कहे खाती दसत या का अरे ना हो डसत नहीं खे माने हाँ। ना नहर बेटा का ओकरा के डिस्टर्ब करी यही से ना गईनी है जान जा नहीं तो हम जाए तो डिस्टर्ब ना हुई और वो जाए तो डिस्टर्ब हो जाई आ इहे कुछ हमारा ना भौजी कहे आवेला ना कहे आवेला जाई लेके जाई और नाम होई जब लियाल होई नेग जोग तवंदी कहत रहुए कि बड़कियो दीदी ठीके ठाक बाड़ी बेचारी लाजे लाजे कुछ कहलस ना ह जा जा भौजी तू ही बार खोलैया ले लिया हम ना ले मरद हमार माना कइले बड़न कहतन कि गइल बाड़े होई जते नेग हो लेवे जाए दे हम तोरा को उतना कमा के देतानी ए बुची जी बर खोलाई पर औरे हक बाटे ओ घड़ी त कहतनी काहे खाती उली हम ना जाई हम ना ले तो केकर गोतिया दे बर खोलाई लेबे न सन केकर लेबे न अपना खुशी मन से देतानी जा ले ली ह अनीता बुची कहते बानी कि हमारा ओकरा कुछ से मतलब नहीं के उ त झगड़ा कके आइल बली छेके पके बरैछा पके रउआ जाई ओकर मुंह देख के हमरा लागत कि चढ़बा की नहीं हां हां ठीक बा जाई हां भौजी लागत आटे आतना दिन हम निकरनी आया आवते हम बेकार हो गई अभी कनु बेकार हो गई बिया ना भौजी तहार त बाते अलग बा भौजी तहार जाए दीदी माई बाबू मुआ ना पोसनी पलनी जतरा करे करल रउआ सबके कोई नहीं धई नहीं अब राउ ना रउआ नाम लेबा चाहे ना लेही बात अलग बाटे ज्यादा हमर विदाई क द ज्यादा माई मुंह गई तस कोई नहीं खे अपन मैया हमर रही त हमरा के जवन ना करे के तवन को काहे जी लुगा ओकर बक्सा में आइले बा गोल लगाई ले ला हम तो गोल लगाई देखबो ना कइनी कैसन बाटे ना हमरा चाहिए रहे दन तारा चाहिए ना उनकरा चाहिए तारा भी रियावत त तू हमरा के बोलत तारू आ ओकरा भी जतन तो नया नहर बिया हमरा के ना चाहिए आज हमर माई जाए दही त बड़की भौजैया खराब बिया त छोटकी भौजैया निक रहे के चाही ना तू ही नीमन बानी तू ही नीमन हम काहे के नीमन बानी उ नहीं खे ले जाके हलुआ दे दी चुपचाप हम ना जाई अरे बापो बाप हमरा बस के नहीं खे देखा त भौजी पिठिया लाल हो गइल बा गनी अंगना में अरे बापो मछुआ हो भौजी गिर गनी अंगना में भौजी खड़े जान आज ढेर घाव लगी है जी घाव लग गइल हटे तन से छप द हरदी त जाता लिया बता पिस दी पीस के छप द ई ना के नहीं कि भौजी ले खौला के खूब बढ़िया ले हरदी चूना रखवा ले बेला अब हम जाता नहीं जा कुछ ना जा ले ले अब ठीक है ले आओ तनी आज के बात कहीं लाजे हमरा मुंह में से निकलत ताटे कुछ तना एकरा से झगड़ा लड़ाई क के गइनी ओकरा बिरी के ज्यादा ना नहराइल बे जौने 6 महीना साल भर हमर सेवा सत्कार करी का करी हमर सेवा सत्कार दादा लाजे लाजे हम कोई से कहब अब कान में के सोचनी के ले आइल होई हमरा के निमन निमन साड़ी लुगा ले आइल होई तना बहस के आइल बनी ससुरओ गोतिनियो जाइम त तने में ना मारी ज्यादा रोल गोल के जातनी बनवा ले में 1000 के उहे लेके जाइम अयो में के त कनी क्वेश्चन होइए गइल बटे अरे माई भूख लागल बा बुझाते नहीं के रुक न देखो तारी के केने किचन बा रुक रुक किचन त लौकल बाटे ये माई खिलवड़िए खाली 2 गो रोटी बना के छोड़ली वैसे हमरा बड़ी कस के भूख लागल बा रे तू कैसन घर में हमरा के शादी कर दिली बताओ हम जननी नु कि एज गए टाइम तक का निक से एज हम खाना बनाई खाई पीएम कोई हमरा के पूछी पड़े जब कोई हमरा के पूछत नहीं के एगो खिलवाड़ी कुआं ठेल ननद बियान तो उ त हमरा भी आइल भी ना कइली आ एगो जौन ई बियान कुआं जौन ओकरा के शादी हो गेल बाटे त आइले आके कहतिया कि ए भौजी बार खोला ए द के झोटवा बस पटाक पटक देनी हां सोच ले हां अभी ओकरा के मरले बे तू जानते नहीं ओकरा के मरले बानी आ तबो ओकरा आदत नहीं के छूटत अभी कहां खाना लेके आइले आ देख किचन में आ गेल बे तो कोनो खाना बना के किनारे हटा देले बरसन बताओ तो एकनी के महाराज कुछ काम करते इसने के नहीं किसन कर तू ही बता हाँ तो कहनी क्वेश्चन घर में हमरा के तू शादी ब्याह करके और याद दिली ना सास ना ससुर ना कोई बाटे घर में सब कोई अपने मन से मतलब रखताटे
कुछ रखल बारे हम कहाँ ढूंढ जाए तू ही बताओ। हमारे तो एकदम से नाकी परान निकले लगता लगता बिना कोइले हमारे बड़े को इसके माई भूख लगल बा तू बात मान दे माई। हमारा तोर नहीं याद आता रे बुढ़िया बताऊ कभी को सोचू तनी कि तू रहती तब से हमरा कभी उठा के खाना पीना दे देला रहती। हाँ चल ठीक बाटे और तो खइले बिना जब मरबे नु करब रे अब का करब बताऊ ना। इधर कुछ रखले नहीं किचन में तू कहता रे कि कंट्रोल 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 कितना में कंट्रोल कर। ठीक बा माई बाद में करता नहीं। हां ये क्या है खालसा मोबाइले में बिजी हो जाता लू। खइले वाले हो कि नहीं? हां खइले हो ना जी अभी कहाँ खाना खाए दीदी लोग तो अभी कल भेजे कि कनी अभी नहीं के खाए के। हाँ तो टाइम से ना मान लो कि जगह मान लो टाइम से ना मान लो संगे बैठबो उठबो तो कैसे होई बताओ। बने रखिए जाता है घर के रीति रिवाज है ना आके खाना बना के बस किचन में से कनी लुकवा दा हटा दा ई का कहते लू। तो बताए मतलब देखा नहीं हो कि खाना नहीं के बना लगे खाना कहाँ बाटे अब बस खाली 2 गो रोटी बाटे दे से कहनी है। खालसा 2 गो रोटी बा कोई पूछल ना तारे के खाई के कहाँ कोई पूछलस जी सब कोई अपन अपन कामे में लगता कि बिजी बा कि का पर कोई बात ना हम बर्दाश्त कर लेम। हम सुना टेंशन मत करिए हम बानी ना बाजी भौजाई बैजा दीदिया बैसा नहीं कुल हम तो कनी अबले तोहरा के खिया देले होय ना हम टेंशन कहाँ कइले बने देखो तनी नु शान से तो हम यही तरह बने तो लेकिन कुछो खाना दम मस्त तन तार बोली विचार बाटे कितना दम बोलो तलू ना तो बुझाला ना कि दम मधुर बाणी बता। खाना खाला नहीं रहुआ अबे कहाँ अबे तो हम तनी बाहर ले और तनी 2-4 गो संगतिया भेटा गुल हसन। अच्छा खाना कब खाई जाला? खाना तो टाइम से खाई जाला 8 बजे 9 बजे खा तार मन के बाटे मन के बानो मन के बा ए जा के लोग काहे ने के कोई के पूछत खाना खाई के। अरे तो जान तलू नया नया कनिया बालू अभी तोहरा से मिलल उतना जुलल नहीं खी जा तुम अपने से काट के खा सकत नहीं अपने ले काट के पागल आइल बालू अपने ले काट के कहबू तो कहे सन कि खबू भी अपने ले काट के खाती ना बिना पूछले ना ना ठीक बात तब घर में जाता नहीं मरे नहीं तू पागल नहीं एकदम से वो एकदम मेरा बम में पड़ा का ये पंचे बात में कौन आ जाती है जा तनी भौजाई ले ना तो दिल बतिया कि नहीं ओकरा के भूख लगल में खाए दे गोल लगा तनी जी कनी नु आई हमरा के लिए चली हम ना रहबे जा काहे भौजाई के हाथे खाइल हो गेल का ना जी रो रे आज सताव तटे मम्मियो जी के होजू के मारू ठीक ना लगत है जे मन कर त को बोई जा आई जन्नी पागल का बग पागल नया नया भौजाई लाइल बिया खूब दबा के खाला तो तन तेज बोली तनी नया नया भौजाई आइल बिया खूब दबा के खा चुपचाप से रही हम अपना हाथे बनाई बा खाई बे जो हम ना रो हमर मन जे बिल्कुल नहीं के करत रोए कते जा दे बियाह शादी बीत गइल नु अब हमरा के आई रवा लिया के जाई हम सही मजाक में नु कहले रही कि हमरा के 2 महीना जे छोड़ दी भौजाई से तेल घसवाई म तरवा सही में छोड़ देनी हमरा के। अरे बड़की भौजाई त ठीक ना रहे नईकी भौजाई ठीक आइल बिया नु ना हम नहीं की जानत हमरा के आई रवा लिया चलियो में जुड़ा रहो करो नहीं के सब ठीक के लवाड़िया तब कह दे अपन भैयावा के लिया के आ जाओ भैया मेहरारू एल त हमर बात सुनत रहन बड़का भैया काम पर चलन छोटका भैया अपन मेहरारू बिरबड़न हमर बात सुनियन जाय अब अरे कह ओए में हमारा टाइम नहीं के तनी जाए के बा एक ना तो 2 दिन रुक जा 2 दिन बाद आवत तनी ठीक बा आई में हमरा के लिया के जाई हमें जना रम जनी हमर मन उन साइल बटे एकदम शुरुआत पर आई सुनी ना कोनी गिर गइल बनी अंगनवा में घाव लाग गइल बा कहां रे अंगनवा में गिर गइनी कैसे दीदी और ठीक बा भैया आइल बड़न बाद में करत तनी जी ठीक बा हमरा से मत बोल बाबू बबुआ ते मत बोल जवन करवाइले बड़े नु तब ठीक करवाइले बड़े हम लाजे लाजे कोइले कहत नहीं की अपने लागली का जन तोरा का हो जाला जहान तली बतियानी हो कर ले मलकनी ले ना हां केतना भगवान ओकरा के मस्त विचार देले बना केतना दम मीठा मीठा हमर से बतियावतिया आ तो तोरा बुझाला ना दीदिया ओकरा के खाई ना रे का कोलसिया कहतिया ना कि मैं खाना दाना बना के ले जाके रख देले बली जा 2 गो रोटी रखले बली जा माने हम खाइब नहीं चलता ओ बाप कतना खिलवड़िया के रंग बटे दादा कतना छने छने बदलतिया सुन चल तू ओकरा के चल के तनी खिया दे
भैया हम ना जाइबू तारा मेरा रो भी रही वो बड़ी चल बाकी नहीं डाई नहीं का अपन ई दुख का तारा से कहतली कोई है? हम का कोई हमर पीठ में मरले भी है जान जा हमरा के पटक के हमर पीठ लाल भइल बटे मैं देख हमर लीजिए, झोटा आई- का बार लेली भी हम लाजे लाजे बड़ी की भौजी से नहीं की कहत अपन भाई बड़ो ऐसे तारा से बता देनी हो जल्ला दुखवा कैसे अपन हम कोई हैं ए दीदी देखो कुछो कहतली ना हमरा विश्वास नहीं के होत देख हमारा मेहरानू के ऐसे मत लांछन लगाऊ अभी नया नो अरबिया तोरा के मारी रे भैया हम लाक्षण लगावता नहीं अब हमारे मनवा जाना ताटे हमारे दिलवा जाना ता जन लो कि हम कैसे बनी अच्छा चल ओकरा के ज्यादा सामने कुछ लिया के कोई चल मत कोई कही मत ना मत हमरा कोई बहन के मरले बिया कहतली बड़की कि भौजी कही जान जाई हन बुचियो जान जाई नहीं तो कह दी पुंगा दी ना कोई से कहे के नहीं के तारा अच्छा तू ही बताओ अगर चुप ना रह बतिया चुप रह खोबे ले तोरा के खोजता नहीं का हमरा के खोजता रे तोर बहिनिया तोरा खातिर तोर बहिन ही है तोर बहिनिया तोर दो खातिर दुश्मन ही है त का खोजता रे हमरा के अब हमू कनी के दिन देख ली भौजी का देले बड़ी तोरा के बाल खोलाई में का देली हमरा ना चाहिए जोते ले ले हम ना लेम छोट बहिन ते बड़े हमार त मरद हवन अपन कमा के दियन तब अपन जौन मन करे तौन बनवाई में करम हमर पर बर खोले के आसारा बा तोरा के करे हम बार खोरम तो ओका के दिली हम उहे कोई अच्छा से मन खोबे ले ये कुल रह गेल खोजता बार खोलाइए रह गेल बाटे काहे और कुछ नहीं के घर में समझ में आवत कि काम बाकी नहीं के का काम बा भाभी करते बाड़ी ये करते बिया उआई भाभी तो करते करबे वाली कर। आ उ खइला भी नहीं यही तरह पड़ले भी है अरे तहिले तो गइल ही दूध देवे खातिर पागल है इसका रे संतवानी के जन्म। हमार जीवनी के नहीं के देख हमरा सर्दी जो काम भइल बटे तू चल पहले अरे मायरे हम लिया के चलतन दीदी रो भैया हमारी इज्जत मतलब तू चल त हम सोचला भाग जाम के नहीं हो जान जा अरे बहिन जो रे। ऐसे कहतली रे तू अरे ना देखबे हम नहीं खिले जो ताई बार खोल के उनको ले ले हम नहीं खिले ले जो मांग लिए घरवा बिया जाके मांग ले हम काहे के मांगा में हे उतराई ना रहे मांग लेवे तो खातिर। उतराइल बिया तो तू का बीच में पड़ खाली अतने कहले बानी भैया कि भौजी अपन बार खोलैया द देखी का लिया बा वही पर हमर झोटा धले लसिया देख आ बहिन पटल है। से खाटी अगर पर तोरा के मरले होई ना त देख लिए ओकरा के न जियता भर में ना छोड़ब मारब घर में बहिनी देता अपन नहीं के विश्वास मौगी पर तारा विश्वास बटे बहिनी झूठ बोलतिया हैं झूठ बोले के कहता नहीं रहे अबे हमारे से वैसे बतियाओ तो तू कहतली कि झोटा पेर के मार ओकर कई गो रूप बटे ओकर कई गो रूप बा जा जा के देखो जा जा तरह से झूठ कहता लेकिन हाला गुला मत करे बड़की बुझी जान जाई भैया तो सोच ल मैं हां सोच ल चला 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 तू पहले घर आ अजी दीदी दीदी कहाँ बेचू खेले बढ़िया आ एक सुबह से आदमी गोहरा होता ओकरा ना अपने मन नहीं के बुझाते आइल तहिया बड़ा ताव से कि एक कने आए भौजी त द झुमुका द है खोलाई हो त के हो कन्या कजी दीदी खिलौड़िया कहाँ भी है जी जिया बुची हाँ कहाँ भी है आ हे बुची कैसे बोलत तड़ू हो मार तहर माला जपा तड़िया तू कैसे बोलत तड़ू हो दादा अच्छा अच्छा ये पहले बताई दीदी एक सुबह से हमारा भूख लागल बाटे धीरे धीरे बैठा बैठा देखा छत के आदमी का खाता ना एक सुबह से भूख लागल बाटे कबे के चिल्लाता नहीं कि हम खाएं खाएं खाना खाएं रे मैया मार सुबेरे सुबेरे दूध खौला के हलवा पकवली के ले जाके भौजी के नईकी के दे आ ना देली अच्छा वो हमरा के आके ला के देली ह ई पहले बताई आवत बड़ी बड़ा ताव से कि ए भौजी तनी बार खोलैया झुमका रखले बाड़ू काची कोची लेके आइल बाड़ू धक के झोटा बस 4 बेर पटक देनी ह गनगनाइए गइली ह आ कोने मरले बालू हां मरले बानी अभी मारब कहां बाड़ तनी बोला के उनकरा के लेके आई जाइए जल्दी जाइए ओ दादा देखो बिटुइया बताव तो नईकी ए अनीता बुची अरे आई जी छोटा के भौजी बोलावा तड़ी कहां से बताइए तो खुद ला जाइल बाड़ी मुचर निहन बाड़ी अभी रौरा बारे में हमरा बारे में का कहतड़ी ये कोने आए भौजी तनी कि मिल के झूल के मत रह ऐसे रह वैसे रह सब तार धन हड़ा फड़प के रख लेने ऐसे से करे बताई हमनी के साथ में तो ऊ के है कने ठीक कइलू आग लगावा तड़ी ना आग लगा के सोचा तड़ी 4 दिन चल जाई बा एकरा बाद अथु करब ठीक कइलू ध के जोटा उनकर 4 बेर पटक के हमरा के जनता रखी काहे ओने लुका तनी जी ई पहले बताओ तारा कबे ना खाना में तारा समगरी हां आ हे जिया बुची आ छोड़ जाए द छोड़ द खाना मंगनी कि ना मंगनी हम अरे आ तो का करतली पहले रुकी ना तरीके अरे बचावा देखो अरे मारती है तोर मऊ की जा सुनो वही दे झोटा तक पटक दे मर जी पटक दे बुना तो मारा मुंह फाड़ जने ठीक तो कर दई ठीक कर तली ऐसा कुल मर्डर कैसे फल दे के चाहिए ठीक कर दई हमारा आदमी रहे के बटे हनी फुआ ऐसा फुआ के आग लगा के जार दे के चाहिए ओए हो दादा
मत बोल रे बिन पेनी के लोटा वालू कब होने डगर जात लो कब होने डगर जात लो लगता नहीं कि तू इंसान होलू ए बुची चुप रह जा वही भौजी चढ़ाइले बन चल ओकरा के तनी समझाओ। हमारा दीदी के रहे के बोलत है ई खिलवाड़िया के ही कि हमरा के सिखाई आग लगावतड़ी कहतली ए कोने बड़ा की बदमाशी बोला नियो चलो मर भैया खड़ बाबू तारे का पीछे लगी जानलू अरे मर ले अरे भैया बचा रे भैया अरे ना मम्मी रे ए भैया नया नहर कनिया के मारत हनी बेटौगा अरे अपना वही नैहर हमारा भाग मारत जाई के कहत लो कि मारत लो अपना नैहर भाग जाई आ मिली ठीक कर बताई ना सुबह से हलवा बना के लेके आतले दूध गरम को पिला तले हमरा भूख नहीं के लागल नहीं कि कुछ लग जाए तू बताओ कि हमें दे माउले नहीं खा सकत अपना से तू काहे के हलवा के भजी बना के लेके आवत हे जरा बतियाई ले झुमका है झुमका लेबू फरांट पले बतियाई दीदिया तू हल्ला मत कर। तू माने उ रही है जो क दिन के मेहमान आइल बिया तोरा ए जे घरे रहे खातिर रे झगड़ा सुना बना के खाई झगड़ा अब का करियो तारा पेट के पानी बची तारा के कोनियो हम हमारा के दीदी के बारे में का भड़का उतरलू है आय हे जिया बुची आय हो दादा हाँ या नीता बुची चली खाली आ भैया पूजा कर शिवानी आया रे अब कोई ना बचाई तंचू भैया देखो छू के ना दिखाओ। मारत यार छू के दिखाओ ये जे देख तरह के मार के पार ना धनी ना तो हम देखिए अब खिलवाड़ी नहीं ना अरे तोरा तंचो लाज है बारे बहवा अरे बताई ना हमारा एक सुबह से भूख लागल हम खाना ना खानी खाना माई बाबू हाथ गोड़ नहीं खान देले तोरा के सिखैले खिलवाड़िया के माना कर दे ठीक बा खाली लाल चा के बस चल जाती है त मार दे झोटा पटक दम के मर जिन गन नहीं जिन रो जाते ना के मार के बाप रे बाप ये तना एकदम सलूशन बोलत के ना एकाल का मेहरान तो घर में को आराम करवा दे निकले से हमने क्या अपन टीम भाई हमने क्या फुल एंटरटेनमेंट वीडियो रहलाटे बिन पेनी के लोटा वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट करत रहा बेसब के साथ दी विदाई अगले वीडियो में फिर मिल जाए बाय बाय।